तांडेर नायक कारभारी, सरपंच, पटला से ग्रामवासी लोक, नौजवान मार मित्र मंडळी। हा। आज 5 दन पूर्वी हमार पारीबाई सोमला राठोड ओर निधन वेगो दुःखेम। नातिया पोत समधी सगा सेन गणगोत तांडेर नायक कारभारी शेजारी पाजारी हम तम मार दुःखेम शामिल छा बा। हवा। केरो तात्पर्य रात्र भरेरो भगवान नामेरो दान। वा, वा, वा। अब थोडीसेक वेळेर बाद अन्नदान वेवाळो छ। हा बरं। हमारी याडीर सेवा एकलो बेटा। वा, वा। मन एक विशेष वात सांभळेन मळी बाळ्या। हा। जेठेर छचारून हवा। सोतार छातीरो पहाना परांताणी मोटो कीधी। वा, वा, वा। अब देख, भगवान कृष्ण देवकीरे उदरे माई जन्म लीधो। हा बरं। पण पाना केरो पीदो? यशोदारो। पण आप काई घर जान कीची की वात तू? खेर पहिले तू केला हून काय केवा? बाबा। हा। आशी वृत्तीर याडी र। वा, वा, वा। एकच बेटा, एकच बेटी। हवा। प्रचंड कुटुंब मोठो। वा, वा। आणि ये कुटुंबेन लेन चाली। हा बरं। सुखे दुखेम। वा, वा। हरपणी फरतीज र। हा वा, फरती। नात्या पोतेती बोलतीज र। हवा। ए तांडे माई सेती मोट वयर बाई र कचू। हा, सेती मोट वयर। वोती मोटो अब ये तांडेम कोई छेनी। छेनी, छेनी। असो समजदार कुटुंब। हवा। हितदार कुटुंब। वा, वा। दाताळरे आणि प हवा। कष्ट कबाड कीधी। वा, वा, वा। खेतीवाडी कमाई। कमाई, कमाई। परपंचेन नात्या पोतेन संस्कार शिकाई। हा बरं। आज कतराई कमाया। वा, वा, वा। तो याडी बापेरो प्रेम मळेनी। मळेनी, मळेनी। धन्य ये बेटान, ये बेटा कनती संस्कार शिकेर वात छ बाळ्या। हा बरं। का केरे छा? वा, वा। याडी वोन जसो हंगोळी कराई। हा वा। वसे प्रकारेरो बेटा सोतावेन हंगोळी करायो। खरायो, खरायो। याडी जे वोन पद्धतेती खराई। वा, वा, वसो वोन खरायो। वसो खांदेप गोदेप लेताणी याडीन खरायो। वा, वा। का केरे छा? हा वा। ये वात शिके सरीकी छ। छ, छ। अन प्रत्येक मनक्या याडी बापेर सेवा करी चाय। हा वा। का करी चाय? एक दन बापेम छ तो एक दन बेटाम छ। बेटाम छ। हा बरं। करतानी प्रचंड कुटुंब मोटो छ। छ, छ। आज याडीरो मंडप हरो भरो छ। छ, छ। अन शेवटेरो मंडप छ। हा बरं। करतानी भगवान सेवा भाया। हा बा। जेता भायान। हा बरं। दानशूर बामणान। हा बा। विनंती करतानी वा, वा, वा। भजनेन सुरुवात करू छू। तारे सामू हमारो जे जीवात्मा आय छ। हा बरं। ये जीवात्मान सद्गती the. The, the. आणि एक खंबीर दुःख व्हायच्या राठोड परिवारेम। शयन करेर शक्ती द। शयन करेर शक्ती द। हा बरं। करतानी कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। वा, वा, वा। बोलो सद्गुरुनाथ भगवान की जय। सेवालाल भगवान की जय। जेतालाल भगवान की जय। दानशूर बामणलाल भगवान की जय। वसंतराव नाईक की जय। स्वर्गेती आयो रे संदेश। स्वर्गेती आयो रे संदेश, बनानो आयो रामेरो, बनानो आयो रामेरो। स्वर्गेती आयो रे संदेश, बनानो आयो रामेरो, बनानो आयो रामेरो। स्वर्गेती आयो रे संदेश, बनानो आयो रामेरो, बनानो आयो रामेरो। दयाळा। 1 मिनिट पेटीती बोले तो पच बली चलले जोर। स्वर्गेती आयो रे संदेश बनारो आयो राम, बनारो आयो राम। स्वर्गेती आयो रे संदेश बनारो आयो राम, बनारो आयो राम। अरे 1 मिनिट रे। 1 मिनिट पोतेती बोले तो पच बली चलले जोर। स्वर्गेती आयो रे संदेश बनारो आयो राम, बनारो आयो राम। स्वर्गेती आयो रे संदेश बनारो आयो राम, बनारो आयो राम। का केरेचा? हा। हावरी। हायकोर्टे न्यायालय बदल जाय। बदल जाय, बदल न्याय जाय। बदल जाय। बदल जाय रे भिया। हा, नायक नसा बी न्याय बदल जाय। हो। पण जे ईश्वर न्याय छ। हा, ई बदलेवाळो छेनी रे। 1 मिनिट कोनी आतो सेकंद चान्स दे। छोडेवाळो छेनी, छोडेवाळो पण आपणे कसो रेन चाव। हा। हा? हो, मीठो ताक रे। मीठो ताक रे चाव बडा। हावनी साकऱ्या नाही, मीठो बोले सारू काई साकऱ्या खावा लागच काई? साकऱ्या खावा लागच काई? हो नी। पण हमारी आदत कशी वेगी? कशी? हमारी आदत वेगळीच वेगी। हाव रे भिया। देख, हमारी आदत केंचली जाऊ तुमने। वाह भाई वाह। बाबा। हो। 1 मिनिट भगवान चान्स देनी। देनी, देनी, अन देनी। आतेती आंग काई वच उई मालम छेनी। छेनी, तरी मोठपणेन वान छेनी। मोठपणेन? वान छेनी रे। वान छेनी। हाव। का केरेचा, असो सुंदर वाक्य जन्म दिनोज भगवान। वाह भाई वाह। आचे रा रे भडा। हाव। आचे रा। हा, सुधो वागन चले जाव। का केरेचा? हाव। आपणेन आचो रेवण लागच। जरूर। आचो? हा, आचो वागन जाणो लागच। वागन जाणो लागच। हावनी। पछ आचो वागन कुण चलगो? कुण रे? सेवा भाया। सेवा भाया। जेता भाया। जेता भाया। राम राया। राम राया। हावनी, बामणा बापू। बामणा बापू नायक साहेब। नाईक साहेब। आचो वागन चलेगे। करताणी बाबा। वाह भाई वाह। चौके माई पुतळा छ। हावनी। चौकेम भंडारो छ। भंडारो। चौकेम पंगत छ। पंगत। का के? संत के। के। काई के? काय रा? आचो जर वाग्या। आचो वागे तो। आचो बोलिया। तो। तो आपणे चौकेम पुतळा बांधत लोक। बंधावच, बंधावच। नायक साहेब। हावनी, हानु पाचवी तेरवी वच। का की वो जेता भाया, सेवा भाया, नायक साहेब, बामणा बापू। वाह भाई वाह। ये लोक तांडो फुकेर काम कोनी कीदे। हट। हट। तांडो फुके कोनी हो। तांडेम फुकान चलेगे। फुकान चलेगे। आपणेन का 5 किलोमीटर ले जावच? हावनी, आपणे राखेर धाकेती चमकच महाराज लोक। का चमकच? आपण कळणीच वशीच। पछ काई तो। आपणी? हा। कळणीच वशीच ना, आपण डावळो सावळो काई कच? काई? जाय दो परले खोळाम। जाय दो, जाय दो। परले खोळाम जाय दो। हावनी, छचार देखताणी चमक जाय कजी। का कच? हा बा। आपण कर्मकांड वशे छ। जरूर, जरूर। आपण कार्य वशे छ। वा रे वा। आपण तांडो फुकेर काम करेर छेनी। छेनी रे भिया। तांडेम फुकात जायर विय। वा भाई। तो काम आचे करा। वा। नायक साहेब चलो गो। चलो गो। नायकडा कळजेरो टकडा। हा। तारो कती दिसनी मन मुखडा। नायकडा कळजेरो टकडा, नायकडा कळजेरो टकडा, तारो कती दिसनी मुखडा, नायकडा कळजेरो टकडा, नायकडा कळजेरो टकडा, तारो कती दिसनी मुखडा, नायकडा कळजेरो टकडा। गोर गरीबेन दीनो नवाजी। गोर गरीबेन दीनो नवाजी। धनाती मळी तर खायन बाटी। धनाती मळी तर खायन बाटी। धनाती मळी तर खायन बाटी। नायकडा कळजेरो टकडा, नायकडा कळजेरो टकडा, तारो कती दिसनी मुखडा, नायकडा कळजेरो टकडा, नायकडा कळजेरो टकडा, तारो कती दिसनी मुखडा, नायकडा कळजेरो टकडा। केरेचा? वा। हे कळजेरो टकडा रे। हा, ये कळजेरो टकडा छ रे। बाबा। हमने ये भारत भूमि पर थोडे छोडतानी चलो गो। चलो गो। आज गवली सुनी लागच रे। अरे गवली मन नाम कोनी। हा तो। अक्का भारतेम नाम। जरूर। कर्नाटक बाबा। हा। तेलंगाणा। तेलंगाणा। आंध्रा। आंध्रा। हम चारी प्रांत फराच। जरूर। ओडी जर पूछे। हा। कतरी शेती छ रे? शेती। 1.5 बीघा, 2.5 बीघा। हावनी। 2.5 बीघा म्हणजे 2.5 एकर वाळो खूप मोठो मनक्या। मोठो, मोठो मनक्या। महाराष्ट्रम जर पूछे। पूछे तो। कतरी जमीन रे? हावनी, 10 एकर। हावनी। 100, 125, 150, 80, 85, 60, 70। वा भाई। हा, 10ेर ऊपर। जरूर। केर कृपा? हावनी, नाईक साहेबेर कृपा। नाईक साहेबेर कृपा। जरूर। आ मन के तू, हा। नायक साहेब समाजेन केना को तोड़ो बेटाव क लागो, जंगल झाड़ी तमने जतरा सोरेर छे। हा, ओतरा सोर लो। ओतरा सोर लो। हा। आपणे बाप दादा कंदी काई 5 रुपया लीधो? कोनी नी। लीधो कोनी? हा। लीधो काई? कोनी, 1 रुपया कोनी। 1 रुपया कोनी लीधो। वा, वा। आपणेन केना कोई आते ती तार 150 एकर तार। तारो। तारो। पछ वो माई भैया पाच। हा। वो माई भैया पाच। पाच। हा। आ मन के तू, हा। नायक साहेब बडा फुकट 150, 150, 500, 500 एकर शेती दिनो। दिना को। अन हम सगळे एकी याडीर बेटा वेताणी हम धुरिया बदलेम खापा खुपी कराचा। हा। वर मत पडत आहे देश। हा। धुरिया मत लांडे देश। काई धंदा वेगे बडा। अरे, वो 150 एकर शेती हा। सफारीत देना को। देना को, अन आपण भावकी भावकी गल्ली से बोले, मार भीतेन भीत लगायर छे। हा, हा, तारो तू दे। तार तू दे कन मार मन देखे। मार मन देखे दे। जम जाय काई? जमेनी रे। जमेनी रे। ओ। नायक साहेब चलो गो। हो। गाम कोनी फुके वो। हा। गामेम फुकान चले गे। जरूर। उंदाळो दन। हा। मन वात भारी हरदा दावी। हावनी, वात भारी हरदाव मारा तमने। उंदाळो दन। हावनी, दन उन्हाळो तक तक तपरो। मळणेर 6वे मिनार तडको। हाव। तावडो झनान तपरो। काई कमी तपच काई महाराज? अन तांडो लागगो। हाव। तांडो लागगो। लागगो। हाव। अब तांडो लागगो जना। लागगो तो। जेर जेर परेती लोक वलारे। वलारे। जेर जेर परेती। हावनी, नायक वलारो, कारभारी वलारो, नानक्या मोटे से वलारे। से सारी तांडो वलायला लागो। अन मार सरीको दलेंद्री जागली परती आय। हाव। मार सरीको। हाव। जागली परती आय। आयो। माथेप गोदडी, हातेम बडगा। हा। अन आवगो गामेर कोंटाम, जेर जेर लोक वलारे जरा हु काई कच दलेंद्री। हाव। तम काई कररे छो बे क लागो? काई कररे छो क लागो आसो? ए बापू, तार फुटेला राखीच काई हातिया, तांडो लागोच, वलारे छानी। हाव। 1 मिनिट थांबो क ला। हा, एकच मिनिट, एकच मिनिट। एकच मिनिट थांबो क ला। हाव। अब लोक के लागबा क ला, येर कन काई नवली विशेष छे। हावनी, जसो काई वलायर वात कररो। वलायर वात कररो। हाव। काई कोनी केरो। हा। केरो काई? काई? 1 मिनिट थांबो क लागो। हाव। दी वेंगळ झपाट्या लांबेलो। हावनी, असे, मन वेंगळ भुंजले दो क लागो न पछ तांडो वलाव करो। भलाई पछ तांडो वलाव क ला। काईक लोक वेंगळ भुंजे वाळ छे। जरूर। कोई केरी सोबत आई नी। आई नी रे। मनक्या सोबत कते ताणू रच? कते ताणू? हा। फक्त तार एकमेक तम चुआ नाके। वत्ताणू सोबत रच। तू हकाल कन म देखू छु। म देखलू छु। म समाळू छु बाकी। बाकी तो म शेत देखू छु कन। वेंडो, हा। ये पार फाटे वत्ताणू लोक रच। रच रे भिया। अन ये पार फाटगो तो कोई केरी छेनी। छेनी। हा। करतानी ये भजने बद्दल आई हुई देणगी। कोई केरी छेनी। जरूर। करण विक्रम। आओ। नाही रे। नाही कुणाचे कोणी नाही रे। नाही कुणाचे कोणी। नाही नातू, नाही पंतू, नाही सगा कोण सोयरे। नाही सगा कोण सोयरे, नाही सगा कोण सोयरे। तारो रे। काय छने काका तारो रे, काय छने काका तारो रे। घर संसार परपंच ई झूठो छ पसारो रे। झूठो छ पसारो रे, झूठो छ पसारो रे। नाही रे, नाही। कुणाचे कोणी, नाही रे। नाही कुणाचे कोणी। केर केरोची मारो मारो, काई छनी नाना तारो रे। काई छनी नाना तारो रे, काई छनी नाना तारो रे। घर संसार परपंच ई झूठो छ पसारो रे। झूठो छ पसारो रे, झूठो छ पसारो रे। छेई रे, नाही कोणाचे कोणी, नाही रे। नाही कोणाचे कोणी। हो, हो, हो। का केरेचा? भगवान जाधव कळप, ओरे तळप, ओरे सामुती 21 रुपया और साथोसाथ विनोद जाधव तळप, ओरे सामुती 21 रुपया देणगी आयच। धन्यवाद। जरूर, का केरेचा? हो। कुण केर छे? कोण, कोई केरी छेनी रे। कोई केरी छेनी। हा नी, जते ताणो भिया तार हात पग हालिय, वते ताणी लोक तोती मीठे मीठे बोलिय, बाई किय मारो माटी, बोडी किय खालो बाटी, आखरीन वेजाय क लागो छेटी छेटी। से छेटी वेवाळ छा। हा नी, कोई केरी छेनी रे। कोई केरी छेनी। केरी बंगला। केर केरोची खेतीवाडी। केर केरोची खेतीवाडी, मार मोटर गाडी छ। मार मोटर गाडी छ, मार मोटर गाडी छ। केर केरोची खेतीवाडी, मार मोटर गाडी छ। मार मोटर गाडी छ, मार मोटर गाडी छ। मार गाडी, मार जोडी, मार बेटा बोडी छ। मार गाडी, मार जोडी, मार बेटा बोडी छ। मार गाडी, मार जोडी, मार बेटा बोडी छ। नाही रे, नाही कोणाचे कोणी, नाही रे। नाही कोणाचे कोणी। हो, हो, हो। भजनेबद्दल विष्णु राठोड दापुरा ये भाई सामुती 21 रुपया देणगी आयच। धन्यवाद। जरूर। का केरेच विक्रम? हो। देख मनक्या कते ताणूच। कते ताणू रे भिया? विराजमान काळ बदलगो। हो। श्रद्धा वेती। वा भाई वा वा। हा। हा। अब अंधश्रद्धाम लोक जगरे कोनी। जगरे कोनी, जगरे कोनी। हा, नी विज्ञानेर काळ आवगो मारा। हा। हा बा। का केरेचा? जरूर। बापे भरोसो छेनी। छेनी, छेनी। बेटा भरोसो छेनी। छेनी, छेनी, सासू। याडी भरोसो छेनी। वा भाई वा वा। भरोसो केपर छे? केपर? हा। हा। ये चार टूटगी तो चालच कसे। पण ये अंगूठा जीवतो चावच। जरूर। हा, पिसा चायनी। चायनी रे भिया। शेष शासन अंगूठाम घाल दिनो। घाल दिनो, घाल दिनो। अतरा काळ बदलगो। वा भाई वा। फिंगर लगालन कती पिसा काढ। काढ। काळ बदलगो। बदलगो नी। विक्रम। हो। लोक जीवते मनक्या भरोसो कोनी कररे। कररे कोनी, कररे कोनी। हा, एक जीवतो मनक्या मारसे आपण पूछे जा। हा। आपण खेडीक जा। हा। आपण जर के। हा। बा, ये चीज गाठे मन 101 फूट जाग दो छो काई? दो छो काई? देईनी। देईनी, देईनी। ई शेजारी जर कोई वर मत सरक। हा, हा, पर, तार हातीम र, तार हातीम। पर। देख, हा। काळ कवडा बदलन छ। बदलन छ रे भिया। काळ का बदलन छ? हो। जीवते मनक्या भरोसो कोनी कररे लोक। कररे कोनी। पण मरे मरायन जर के मार वावरेम ले जान फुक्या। मार वावरेम। हा। फुक्या कुणसी कोणताम एक। वा, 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 वा। पण जीवतेन जाग दच काई मरच्या आडी यात्रा? कोई देनी। रेगी श्रद्धा। हा। हा? हो। ए विक्रम। हो। भाटा भरोसो कररेच लोक। कररेच, कररेच। लाखेती अन्नदान करना कच। हा, नी पण मनक्या प कोनी कररे। पण मनक्यान कोळभर बाटी खराय शक्ती छेनी। भाटा प। हा। ए, मार सामुती 10 क्विंटल। 10 क्विंटल। एक पिपा तेल। एक पिपा तेल, दी पिपा तेल। 1 क्विंटल साकऱ्या। 50 किलोर बुंदी। के पर? भाटा प। भाटा प। पण जीवतो मनक्या जर दे बाबा। हा। मार भाजरच कोनी भागरी रे, मन 500 रुपया, तू कते ती दीस। हा। तू कतेती दीस। हानू, हानू केवाळ लोक वे। छ काई? हा। श्रद्धा रेगी? कोनी रे। एकमेके प्रेम मा भावना रेगी? हा। रेगी कोनी। रेगे कोनी। करतानी भजन केरे बाबा। वा भाई। मार माड़ी, मार जोड़ी, मार बंगला गाड़ी छ। मार बंगला गाड़ी छ, मार बंगला गाड़ी छ। मार बेटा, मार होड़ी, मार मोटर गाड़ी छ। मार बेटा, मार जोड़ी, मार मोटर गाड़ी छ, मार बेटा, मार होड़ी, मार मोटर गाड़ी छ। नाही रे, नाही कोणाचे कोणी, नाही रे। नाही कोणाचे कोणी। ओ। आता बडे बडे विद्वान छ, बुद्धिमान छ, हा, वयस्कार लोक छ। जर छ, छ, छ। का? हा। आपणे पेक्षा कई तावडो खामेले छ। कई उन्हाळो खामेले छ। कई बरसात खामेले छ। जरूर, जरूर। अनुभवी लोक छ। जरूर। पण एक वाक्य केजो। हाव नी, केजो नी बाबा। मनक्या जीवणे माई। हाव। सरळ रेणू। सरळ, सरळ। पण करळ न रेणू। सरळ रेणो। पण करळ न रेणू। करळ न रेई छे मनक्या। मनक्या आटेल रेणू। हाव नी, पण गाटेल न रेणू। गाटेल न रेणू। गाटेल। हा। लकडा मको कई सतारेर किकरा तोडना के। कई सतारेर वासला तोडना के। कोण? हाव नी, गाटेल लकडा। गाटेल। जिंदगीर सफर खूप कमी छे। कमी छ रे भिया, कमी, कमी छ। जिंदगीर सफर? हाव नी, कमी छ। खूप कमी छे, नो गॅरंटी छे, मायपेर गॅरंटी दे मेले छे। हाव नी, एक 60 रुपया चपलेन तीन वजा वजान कोर दच। मामा। 6 महिना। हाव नी, घेऊन जा कच, 6 महिने तुटत नाही, माझ्या भरोशावर घेऊन जा कच। का? हाव नी। येर गॅरंटी दे मेले छे। हाव नी। ए इलेक्ट्रिक गॅरंटी दे मेले छे। दे मेले छे, दे मेले छे। येर कोई गॅरंटी, कोई बाउंड लखान आय छे? कोनी रे भिया। हा? हाव नी। मग 50 साल, मग 60 साल, 70 साल। जरूर, जरूर। काई गॅरंटी छेनी बडा। छेनी, छेनी। पछे आपण आचे रा। आचे वागन चले जावा रे। प्रेम घ्या, प्रेम द्यावा। प्रेमच आहे जगाचा विसावा। विसावा। पछे आपण ठालो पालो एकेमेकेती का रिसावा? का रिसावा रे? हाव नी, ठाले पाले आपण। विक्रम। हाव नी। विक्रम। हा, बरे। आपण 6 महिना एकमेक बोलेर छेनी। बोलेर छेनी। ए पुरती खंड्यात तीन मनक्या रे। हा, बर। तीन मनक्या कुणस? कुणस, कुणस? एक नंबर रावण। हो। एक नंबर। हाव नी, रावण। मग केती जाडू निकला। हो, काई गरज छे मन? दुसरे नंबरे पा। दुसरे नंबरेरो। कंस। कंस। तिसरे नंबरे दुर्योधन। वा भाई वा। एक से एक भाई जोड छे। हा। चौथो नंबर तो ताराज आहे काई। तो नी वाटत छे नी, केती जाडू निकळता। का केरेचा? हा। एक वित्तासेर वात छे। जरूर, जरूर। जना। हो। रावण। रावण। रामेती टक्कर लिदो। लिदो, लिदो। नाश हुयो। हा नी, नाश वेगो नी। विनाश वेगो। वेगो, वेगो। हा। हा। कंस कृष्ण भगवानेती लिदो। हा नी। विनाश वेगो। विनाश। नाश वेगो। नाश वेगो, नाश। फायदो हुयो काई? कोनी रे भिया। दुर्योधन। हो। पांडवेती टक्कर लिदो। लिदो, विनाश। विनाश। नाश। नाश, नाश। पछे आपण 6 एक महिना, 6 वरस बोलेर छेनी। हा। संघर्ष करू करेरो। वा भाई वा। म काई वोती कम छु काई, म कसे नवी वर हेट। म काई सोपा छु काई। सोपा छु काई। तारा अकाउंटेम काई 10 साल कोनी मिलो, 25 एक लाख रुपया जमा हुए? हा। कोनी हुए। हा नी। नाश हुयो, नाश। नाश, नाश। 5 एकरे माईती 2 एकर वग्गो। वग्गो। का संघर्ष करा? का वादी वाद करा? काई कशेन करा? हसते रहा, मुस्कुराते रहा, गुनगुनाते रहा। हाव नी, वा भाई वा। हमारी आदत जाईनी। हा। हमारी आदत जाईनी रे भिया। ए विक्रम। हो। छोरी देखेन छोरा चलो गो। चलो गो। छोरान याडी पूछेनी, बाप पूछेनी, भाई पूछेनी। हा, हा। छोरीवाळ काई केरे मालम छे काई? हा। ताकन जमीन कतरी छे? जमीन कतरी छे? ताकन? हाव नी, जमीन कतरी छे? अब जुतू करन जमीन माकन 10 एकर छे। छे, छे, छे। पण छोरी वडान लिया है। लिया है तो। छोरी वावरेम काम करेनी। हा। काई करा पछे? काई करेरो? देख बाबा, लोक आंगई जाय देनी। लारे रे दे। लायरी रे देनी। कोई केरी छेनी। कोई छे, छे। कोई केरी छेनी रे भिया। जेर जो कोण तोलेती रो। रो, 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 रो। हा, नीता मार्सरिक सफेद कपडे, खिसे खाली। काई कामेर वात छेनी रे। उपेज वस्त्रा चला रे छे। हा। तोलेती रो रे, सावधान रो। रो, रो। का केरे छा बाबा? का रे बाबा? जीवने मा आचे कर्म करन जावा। हो। अन आचे नाम करन मर जावा। वा, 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 वा। का केरे छा? हा। क्या किया, क्या किया, क्या किया रे? वा, वा। जिसे पाना था उसको तो खो दिया रे। सेती मोठ किंमत ये शरीरेन छ। छ रे, ये बी छ। ये संपत्तीन किंमत छ। चार मजला भान। हावनी, काई कामेर। अरबो खरबे रुपया भान। बांध रे, ए भिया, 50। खूप मोठो बंगला भान। हावनी, 50 लाख रुपयार घर बांधले तर, 5 लाख रुपयार बाथरूम बांधले तर। 50 कोटीर बंगला भान। हावनी। पण विक्रम। हावनी, शेवटेर आंघोळ बाथरूमे वेनी महाराज। ए घरेर वारच वच। हावनी। मार बाप अतरा मैल भंदाय, माईर घरे आंगोळी करा देऊन, कोण सांभळे छ कोई? सांभळे नी, सांभळे। काई करे, नंबर दियेर कमावचे, एखाद नंबरेर कमा। एकच नंबर कमा। टट्टा मन जगा। हो। हा, पण टनाटन जगा। जरूर। मार श्री को सफेद कपडे खिसे घाली, आंग जाय तर लो लारती वात हाकल। ई पगार खाऊची, पगार खाऊची। अनु कुछ लोक गुडा नाको रे, गुडा नाको का केरेचा? आज काळ उच्च। जरूर। करतानी केरे बाबा। हो। क्या किया, क्या किया, क्या किया रे? अपने खातिर महल बनाया, उस महल में सुख न पाया। अपने खातिर महल बनाया, उस महल में रह न पाया। अपने खातिर महल बनाया, उस महल में सुख न पाया। क्या किया, क्या किया, क्या किया रे? का केरेचा? हा। महल भांदाय। महल वा भाई वा। भंदायो। भंदायो। पछ काई किदो? काई रे ए भिया? काईच कोनी किदो। काई, काई, काई कोनी। कोनी, सुख कोनी मळो। जरूर। जीवने माई? हो। सुख कोनी मळो। मळो कोनी मळो। विक्रम, का केरेचा? काई रे भिया? अपने खातिर सोना कमाया, हाँ। उस सोने को पहन न पाया। हाँ, उस सोने को पहन न पाया। अपने खातिर सोना कमाया, उस सोने को पहन न पाया। उस सोने को पहन न पाया, उस सोने को पहन न पाया। अपने खातिर महल बनाया, उस सोने को पहन न पाया। उस सोने को पहन न पाया, उस सोने को पहन न पाया। क्या किया, क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया। हो, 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 हो। काई सोबत आयवाळो छेनी। सोबत? वा, वा, काई आयवाळो छेनी। छेनी रे भिया। अब मन मालम छे। मन 40 साल वेगे। वेगे नी। मन सत्य मालम छे। जरूर। अब अतरा आत्मा बेटी छे। हो। सेन मालम छे। जरूर, जरूर। मन 50 साल वेगे। वेगे। मन 60 साल। वेगे। हा। हा। आज याडी हा। 90। 95 वर्ष जगन चलगी। 95 वर्ष जगन चलगी। हाव नी। प्रत्येकेन मालम छे। वा भाई। मन 50, 60, 70 साल, 80 साल वेगे। वेगे, वेगे। पण जीवनेर महत्व कना कळच? हा, कना रे। ये जिंदगीर महत्व कना कळच? कना? ए 40म कळेनी। कळेनी। 50म कळेनी। कळेनी। 60म कळेनी। हा। ये जिंदगीर महत्व कना कळच विक्रम? जरूर। जना जिंदगी बाजेप लटक जावच। लटक जावच। हा, हेट मुंडी ऊपर टांग। जना पुरे 60 साल आखिर मा आवच रे। या आखिर मा इता आवच। जरूर। काई आयुष्य मळो तो? हा बर। हा। हो। केती प्रेमेती बोलो कोनी। हा, हा। हा। वा रे। केरी आचे काम किदो कोनी। किदो कोनी। खैरच किदो, खैरच किदो। किदो न हांगेर किदो। हांगेर किदो। जना जिंदगीर महत्व कळच। वा भाई वा। पण बाबो, हो। एक वाक्य के जाऊ। के? सेन मालम छ 60 साल, 70 साल, 80, 85 साल। जरूर, जरूर। पण आतेती कतरा दन रेगे ई केनीच मालम छेनी। हा। केनीच? मालम छेनी रे। बस बाबू। हा बर। ये रांग काई वेरा ऊई मालम छेनी। हा, आणि येर आंग काई वेवाळ छा, जो कोणी मरेर बाद काई वेवाळ छा। जो कोण मालम छेनी। जो कोणी मालम छेनी। हा। पछ खालतू कहा। हाव नी, ठाली मोठपण। ठाली मोठपण। काई कामेर छेनी। मोठपण करेर छोड दा। हा बा। आछे वागते जावा। जरूर, जरूर। प्रेमेती रेते जावा। जरूर, जरूर। का केरेचा? हा, ई थोडसे ई जिंदगी मळी छ चले जाया रे। हा बा। ई जिंदगी मळी छ चले जाया रे। वा, वा। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। ई जिंदगी मळी छ चले जाया रे। ई जिंदगी मळी छ चले जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। ई जिंदगी मळी छ चले जाया रे। ई जिंदगी मळी छ चले जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। ई जिंदगी मळी छ चले जाया रे। ई जिंदगी मळी छ चले जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। काका रे, फूफा रे, काका रे, फूफा रे, मामा रे, मासा रे, मामा रे, नाना रे। जिंदगी मळी तोन अनमोल काया। जिंदगी मळी रे तोन अनमोल काया। अनमोल काया नाम लेल सेवा भाया। अनमोल काया नाम लेल सेवा भाया। अनमोल काया नाम लेल सेवा भाया। ई जिंदगी मळी छ चले जाया रे। ई जिंदगी मळी छ चले जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। जिंदगी मळी छ चले जाया रे। ई जिंदगी मळी छ चले जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। पछ मारो मारो केताणी मर जाया रे। हो, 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 हो। ए भजने बद्दल बारीक तोशी आई। वेवाळो छे। वाह। अन शेवटेर श्रद्धांजली आणि अन्नदान वेवाळो छे। जरूर। बडे उत्साहेती वेवाळो छे। हो रे भिया। बाळ्या। हो। ये याडीर पोच पावती छ। छ, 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 छ। कात पोच पावती छ? छ रे। अतरा लोक बेटे छ। हा। अतरा लोक बेटे छ। आणि ये लोक हा। 10 रुपया सारू हा। 500 खर्च करणा आहे। काय छे? हा। आता 10 रुपयार हिशोब देणू लागे छे। आता तो 10 रोज हिशोब छे नी। पण 500 रुपया खर्च करन का मेले छे? जरूर। ई समाजेर रूढी पीढी छे। हाव नी। समाजेर संस्कृती छे। वाह भाई वाह। आज भी मारो समाज, हो, कोना कोनाम जाव छा। जाव छा, जाव छा। पण संस्कृती हा, जतन रखाडच रे। जतन रखाडो छा, संस्कृती जतन करे गरज छे। वाह भाई वाह, वाह। का करे छा? हो। ए बाबा। हा, हा। पेटेन बाटी मत खावजो। खावजो मत रे। हा, वावर मत कमावजो। कमाव मत। घर मत कमाव। कमाव मत। घर। कमाव मत। वावर। कमाव कोनी। हा। पछ काई कमाव? एकच कमाव। हं? एकच। बापू, वावरन घर न रिदो तो कोई बेसे ही दे नी, आजो करन के नी। हे वेंडिया। हा बा। एकच कमाव, ओर नाम अवलाद संस्कार शिकाव। हा, हा, अतरा लेट का कीची बस? हा। पण के जो आज अवलादेन संस्कार शिकायर गरज छे। हा बा। जेरेकन 500 एकर शेती छे। छ, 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 छ। जेरेकन 100 एकर शेती छे। जरूर। ए वेंडिया। हा बरे। हा, हा। रामपुरम पिलच तो सांताण उतरे देनी अवलाद। हा बा। का केरेचा? हा। पण 500 एकर कमान काई करीची वेंडो? काई फायदो छेनी रे भिया। काई फायदो छे वन? छेनी, छेनी। एकच वलाद कमा। हा बा। जेणेकरून 500 एकर एकलोच बाग रही जाय। वा भाई वा। आज संस्कारेर गरज छे। वा। आज शिक्षणेर गरज छे। जरूर। का? हावनी। हम केरे छा। केरे छा। हम केरे छा। वा। एक छोरा नागपूर छ। हावनी। एक छोरा नागपूर। नागपूर शिकरो छ। एक छोरा मुंबई। मोठी कॉलेजेम छ। जरूर। जरूर छ। हावनी। कष्ट कररो छी, कबाड कररो छी। वा भाई वा। पण नेमका छोरा। हावनी, कररोच काई? कररोच काई? हावनी, ईज बापेन मालमच छेनी। ई बापेन मालम छेनी। नेमका छोरा। हाव। कतरी वाजे ताणू मोबाईल देखरोच, कतरी वाजता घर आरोच, कुणसे टाइमेम जेवण कररोच। हावनी, ओर मोबाईल तपासी चाय बापेन। ओर नियोजन रकाडो। हावनी, बेटीर मोबाईल याडीन तपासी चाय। तपासी चाय। हावनी। का केरे छा, एक काळेर गरज छ। गरज छ, गरज छ। एक दन पछतावणू लागिये। पछतावणू लागिये रे। वेळ चली जाय पुन्हा मळेवाळ छेनी। कारण भजन केरोच बाबा। वा। ही जिंदगी माळीचा चले जाया रे। ही जिंदगी माळीचा चले जाया रे। जिंदगी माळी तो ना अनमोल काया। ये मुंडेती रे नाम लेल सेवा भाया। ही जिंदगी माळीचा चले जाया रे। पछ मारो मारो केताणी पछताया रे। ही जिंदगी माळीचा चले जाया रे। ही जिंदगी माळीचा चले जाया रे। हा। ए मारो मारो केताणी मर जाया रे। ए मारो मारो केताणी मर जाया रे। हो, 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 हो। पण हमार जिंदगीमा आदत कशी वेगी? कशी वेगी? हमार विचार कसे वेगे? वेगे। हा। हा, हा। हमार विचार कसे? बदलगे। बदलगे। विक्रम। बदलो मी ना। मार घर पूजा। हा। मार घर पूजा। हावनी। अब मार घर असे पाच बोकड्या। हावनी, बडे बडे। दाढीवाळ। दाढी। वलटे शिंग फररे। हाव। वलटे शिंग फरगे। मार पाच बोकड्या। हाव। देख हमारी आदत कशी छ। कशी छ जोकोण। मार पाच बोकड्या। हावनी, माल मसालेर खर्च तारो। पातर। हावनी, तार। ब्यालर। तार। घऊ राठो। हावनी, तारो। कांदा लिंबू। हावनी, शेत तुज लामेलो। आ मन कमी बडाई आयेन चावच। हावनी। म खर्च करो नी रे। हावनी, स्वतः खर्च करो नी रे। 1.5 लाख रुपया मार जामेले। हावनी, एकले पट्ट्यार। एकले पट्ट्यार। हावनी। आ मन कमी बडाई आयेन चावच काई? हावनी। पण देख हमारी आदत कशी छ। कशी? वा। हा, बरे। विक्रम। हो। बडाई केन आरी? केन? लगावण रांदेवाळेन। हाव। कोण टाम जान पूछरो? हाव। म रांदो छु लगाव। तार घरती लान घाल दिनो मसालो तू। असे धंदा वेगे हमार। वा भाई वा। खर्च मारो न लगावण रांदेवाळेन बडाई। हाव। कोण टाम जान पूछच? हावनी, कसेक छ नंगा? मग या ब्यो। ओ। म रांदो छु लगावण। हाव। हा, तार घरती लान घालो तू। काई धंदा वेगे बडा। वा भाई। ये धंदा छोड दा। छोड दे रे। ये विचार आपण छोड दा। छोड दे रे। जते ताणू आपण ये विचार छोडा नी। हा बा। वते ताणू आपणी जिंदगीम सफल वाळो छेनी। जरूर, जरूर। हा। हा रे ब्या। बाबा। हा। ई आंगळी, ई आंगळीन केला। केला। ई आंगळी। ए आंगळीन केरीच। ई आंगळीन केरीच। हा, हा। बाई शंकर रातेर दन छ क लागो। हा, हा। शंकर रातेर। दन छ क लागो। दन छ क ला, आपणे घरेम जारदाळ काई छेनी। छेनी, छेनी। जारदाळ। हा, काई छेनी। काई छेनी क लागो। वा भाई वा वा। पछ बाबू ई आंगळी आन की। हा बन। अंगुठान की। केरीच। भिया। नणदोई। आपणे घरेम काई खायेन छेनी। हा, हा। काईतरी कर। करनी, करनी। जना अंगुठा केल लगो। हा। तम काई टेंशन लेरी छो क लागो। हा, म छूनी बादर। म जते ताणू छू। हा, वते ताणू तमने काळजी करेर गरज काळजी करेर छेनी। हा, हा। आटो पाटो दाळ गोळ से उसना मांगन लियाई। लियाई, लियाई। अन मांगेवाळ मनक्या आयो। हा। जेर घरती लाय जकोण। जाय, लाय जकोण। मांगेन आयज वाळो नी रे। हाव नी रे। अंगुठा सुतो घरे माई। वा रे वा। अंगुठा सुतो। घरेर माई। घरे माई ये चारी भेन कलो कर री। हवा। चारी भेन कलो कर री। अंगुठा आयो, आंगळी मसळतो आनू। वा, वा, वा। ए छोरी, आंगळे मांगताणी आंगवाडी खादो। हावनी। मुदल बुडिया। हा, मुदल बुडिया। आंगळे आंगळी खादो। खादो। ए छोरी, काई कराळो करी छो क लागो तो? हावनी। भिया, आटो, गोळ, साकऱ्या, तेल लाई जकोण क लागो, वधारी मांगरोच। मांगरोच। ए। हा। लायरो। हवे। खायरो। खायरो। लाय जेर केरी बापेन। देर छे। देर छेनी। अन कोई जर मांगेन आय तो डायरेक्ट मार नाम बतायरो क ला। बाप रे, पट्यार नाम। फिट गे पिसा। हवा। हनुती जम जाय काई? जमेनी, जमेनी। जमेवाळो छेनी। आहा। का केरे छा? वा, वा। आज याडी चली गी। चलगी, चलगी। एकलो बेटा। हवा, एक बेटी छ। एकच भेन छ। हवा। जना सेती मोठो दुःख जर विय। हा, तो बेटीन छ र। ओ बेटीन दुःख छ। हवा। जना बेटी काई केरी छ? काई केरी? वीराणिया, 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 ओ। आहा, हा, ओ। मारो मोगी वीराणिया। आहा। याडी बापेरी बैठक टूटी रे तार सुनो आंगणिया। आहा। या अंगेरी दवाणी वाटे धोरी जाए। ए बाप मारो वेतो। आहा ओ। मन हरद लगा तो रे बोले न आतो। वाह भाई वाह। आज बापेरी आशा टूटी रे भिया वे। ए याडी मारी वेती रे भिया। आहा, बोल, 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 बोल। जना याडी वेती। हवा। जना याडी बेटीर पावर। हवा रे। जना आती ती खबर लेती ती। लेती ती, लेती ती। अब कुणसी याडीर खबर लिये? हवा, हात फेर दिनी तरी दुख झालतो थोडा। कुणसे बापेर खबर लिये? हवा रे। एक बेटी घरेर भाटण छ रे। छ, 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 छ। याडी मारी वेती। आहा। मन खबर लेती रे, हात बोला लेती। अरे वीरा। ओ याडीरी मूर्त दिसेनी रे भिया। वीराणिया, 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 ओ, मारो बोले वीराणिया। याडे बापेरी बैठक टूटी रे वीरा तारे आंगणिया। ए आंगणिया वाली वाट दो। ए गटला बळच वीरा सेन दिसच। हाव रे, हाव रे। ए भेनर आत्मा ओ, मोबी खूब दुखच रे, खूब झुरच। हा भाई, बोल, बोल। मारी याडी बोले न मळेनी रे भिया। वीराणिया, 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 ओ, मारो बोले वीराणिया। अरे बापेरी बैठक टूटी रे वीरा तारे आंगणिया। ए आंगणिया वाली वाट दो। ओ, भाई, भाई, आछे रेणो। हवा। भाई, भाई। आछे रेणो। आछे रेणो। हवा। का? वा, वा। जिंदगीर सफर कम छ रे। कम छ, कम छ। मनक्या मरेवाळो छ। हाव रे, मरेवाळो। जना साधु संतेर वाक्या छी। छ, छ। चार दनेर जीवणे माई। वा, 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 वा। मत कर अभिमानी। वा रे वा। मारो काका। थोडा दनेरी जिंदगानी मार फुफा रे, थोडा दनेरी जिंदगानी। का केरे दा बाळ्या? हवा। अब देख। वा, वा। अब देख, थोडीसी विचार कुछ। हवा। देख, हमार मन कतरा बदल गे। वा, वा, वा। हमार विचार कतरा बदल गे। बदल गे। बाबू। हवा नी। आ मारसिक मनक्यान गरीबडान 2 एकर शेती घडरी विये। घडरी विये। 2 एकर शेती घडरी विये। आयुष्य भर साल भरो बिचारो। वा, वा, वा। आयुष्य भर साल भरो। साल भरो, पण आप छ चार करेवाळ वेगे। हवा। 2 एकर जमीन घडरी विये। हवा नी। पछ आप गामेम केनी मांगे द। मांगे द। केनी मांगे द। हवा। भिया। हा। अन मन पेटेर बाटी घडरी छ रे, से 10-10 हजार दिने तो म थोडेसे पिसा कमी आरे छ। हव। मन घड जाव थोडा पेटेर बाटी। घड जाव। पण मार सरीको आग बुग्या काई कच? काई कच? हम आंगेर दातेती बाटी चापरे छा। हमार हमेन मालम। हमार कर्जो फुटो कोनी, आप कान रुवे हुयो कोनी। हवनी। तू किमेती तारो काळा आयच? वा, वा। पेटेर बाटी घडरी छ नी, 10 न दिस तो आडाई तरी द। हा, दी तरी the knee. दी तरी द। हा। देर विचावे। हा, हा। अन उज वात एक चेंजेस वेद। वेद, वेद, पलटी खान। पलटी खान। हवा। हा। हवनी। जेन जमीन लेर छ वन देन एकी आईन हुडिया। आहा। अन ईज वात केद भ्यो। औ। म आप काण कर्जेम डूब गो रे, मन 2 एकर वेचेर छ। हा, वेड्यारो छु। वेड्यारो छ। हा। कनी पच काई भाव देरो? काई भाव रकाडो फोने? निरे तारो सत्यानाश हो, वन पेटेर बाटी घड जना ताकन 2000 लिकळे नी। हा, हा। अन वेच जना ताकन 10 लाख रुपया एकरेती लिकळ जाव छ। वा, वा, वा। काई भावना वेगी। हा, बरं। एकमेकेन विचार दे क्षमता छ काई? छेनी, छेनी। छेनी नी भडा। हा, हा। हा। आपण जते ताणू लोकू बदल आछे विचार करानी। हा, वा। वते ताणू आपणो आछोज वेनी। वेनी, वेनी। हा। हा, वा। एक आंगळी सेन वताव छ। हा, पण बाकीरी आंगळी तार सामू छ। के तीन आंगळी केरी, तू सदरनी। हवनी। तारो तू देखनी। देखनी। बाळ्या। हा। जनता काई सभागी छेनी। छेनी, छेनी। अब ये पब्लिक बेठी छ। वा, वा, वा। मार गुरु ये चंदू महाराज केतो तो। हा, वा। बेटा क लागो। हा। जनता सभागी छेनी। छेनी, छेनी। जनता एक समुद्र छ। छ, छ, छ। हा, जनता एक मास्तर छ। मास्तर छ। आपण विद्यार्थी छा। हा, वा। बाया। हा। जनता सभागी छेनी। छेनी, छेनी। सेवा भाया स्वयं जन्म लीधो। लीधो, लीधो। याडीर उदरे माई। हा, वा। भीमा नायकेर हक्केरे माई। वा, वा, वा। लोक ओर निंदा कीदे। ओर तो, उन तो छोड़े कोनी। हा। हवनी। मीराबाई भगवानेर नामे माई। हा। तनीन वेरी। Very, very. लोक वन एंट्री पर आय। बापरे। हा। जेर पर आय। जेर पर आय। वा, वा, वा। अरे स्वयं ईश्वर मालक चालक राम। हवा। हा। ईश्वर मालक चालक राम। सीतानन रामेन दिवडी कीदे लोक। हावनी दिवडी। आपणे सरीक फाटक्यार कोई सांभळच काई? सांभळेनी, सांभळेनी। कोई सांभळेनी। आहा। अब वो बेटेच काय हिशोबे सारू बेटेच। हावनी। अन भजन कसे सारू छी? हवा। फक्त जरा खाना आपण बेसवा एकमेकेर मुंडे साम कत देखू करा। हावनी। एखादी कामेटेवाळो फालतू वात करेवाळो लियावा काई बकवाना। वा, वा, वा। अब काई केन पटरो छ न काई केरे छ। पटरो कोनी। उरकावनी जल्दी। हावनी। कतराक वेळ बेठ रिया। हवा। मन वया जायर छेनी। हावनी। जेर जेर डायप रचलो। हवा। हा, कोई केरी छेनी रे बडा। छेनी, छेनी। आछे वागा। वा, वा, वा। प्रेमेती रा। हवा। बाबू। हवा। गोर समाजेम एकच जन्मो भीमा नायकेरो छोरा। वा, वा, वा। गोरा गडेम वाजगो रे, गोर माटीरो नंगारा। गोरा गडेम वाजगो रे, गोर माटीरो नंगारा। गोर समाजेम एकच जन्मो। अरे गोर कुळेमा, हा। गोर कुळेमा एकच जन्मो भीमा नायकेरो छोरा। गोरा गडेम भणगो रे, गोर माटीरो नंगारा। केरेचा? वा, वा। सेवा भाया, समुद्रेर पण मलाण छेनी। हा, सेवा भाया बिगर आपणेन देव छेनी। संतच छेनी। वा, वा, वा। हा, हा। हा, समाजेम संत छेनी। संत छेनी। हा बा। पण मार मानी वे। वा, वा, वा। बंजारा समाजेर तरुण पिढीन। वा, वा, वा। जागृत कर नाके। कर नाके, कर कोना कोना माई क्रांती घडा नाके। घडा नाके। वा, वा, सॅल्यूट करेसरीक वात छे। हा बरं। हा। वा, वा। हमार बाप दादा वेते फेटा वाळ। वेते ते। धोती वाळ। धोती वाळ। एक मनक्या केतो तो 100 सामळते। सामळते ते। काई केरो छे रे, काई केरो छे? हावनी। काई केरो छे? सामळते ते। सामळते ते। हाव। पण सेवा भायार बोल छे, जेता भायार बोल छे। बोल छे। घरे घरे नायकी वे जाय। वे जाय। हा। हाव। भाटा हेट महाराज वे जाय। वे जाय। वातच करछे। हा, खरच। बाळ्या। हाव। लारेर काळेम पैलवान रकाडते ते पैतेके घर। वा, वा, वा। पैलवान। हाव। कसे सारू रकाडो? बॉडीगार्ड, संरक्षण। संरक्षण म्हणजे बाताबाती पडे सारू। हाव। फोडाफाडी करे सारू। हावनी। घरेम एक पैलवान चाव बा। चाव, चाव। हा। हा। पण आज पैलवान छेनी। हा, हा। आज पैलवान कुणस छे? कुणस छे? बेटा वार करच पण कळे देनी, वरती घालच तो परच काळ लागच। हाव। ओ पैलवान कुणस? हा, हा। शिक्षण। शिक्षण एवा। हा। वा, वा, वा। वोन कच पैलवान। वोन कच पैलवान। हाव नी। नी तर आवडा भलो छातान खान हांगू करी ओ पैलवान कुण मोजरो हाती आब? मोजरे कोनी आब। अशी बावडी वतावाळेन कोई कोनी मोजरे। हा, हा। हा। वा, वा। बुद्धी इस्तेमाल करो। खरो, खरो। हा, जीवनेम चेंजेस करो। खरो, खरो। सेवा भाया समाजेम केन चलोगो? चलोगो, चलोगो। मरतू मरतू रावण एक वाक्य केगो। केगो, केगो। मरतू मरतू रावण वाक्य केगो। वाक्य केगो। हा बरं। राम रावणेर युद्ध हुयो। हुयो। काई हुयो? काई हो? युद्ध हुयो। हावनी। राम रावणेर युद्ध हुयो। हावनी। राम रावणेन हरा नाको। हरा नाको। राम रावणेन हरा नाको। रावणेन हरा नाको। हाव। जना रावण के लगो। के लागो। मन 1 मिनिट लागो रामेती बोलेर छ। बोले द, बोले द। हावनी। 1 मिनिट। रामेती बोलेर छ र। वेगो काई? बोल। 1 तास वेगो। बंद कर दे। तू का मा सारू मुंडी हला होई, तार काम वेगो। का केरे तो? वा, वा, वा। रावणेन 1 मिनिट बोलेर छ क लागो, सामळे सरीक वात छ। छ, छ। 1 मिनिट रामेती मना। बोलेर छ। बोलेर छ। हावनी। राम के लगो, ठीक छ बा क लागो। वा, वा, वा। राम। हा, के लागो। रावणे कन चलोगो। चलोगो। जना सुंदर वाक्य को। को, को। कोण? रावण। रावण। इतिहास केगो रावण। केगो। हा। हाव। ओर सरीको पंडा कोनी र। कोनी, कोनी। इतिहास मरतू मरतू रावण। केन चलोगो र। समाजेन केन गो। हाव। रामेन को। को, को। ए राम। औ। ए राम। हा। म तारपेक्षा क लागो 1500 वर्ष मोटो छु। 1500 वर्ष मोटो छु क लागो। म तारपेक्षा 1500 वर्ष मोटो छु। 1500 वर्ष मोटो छु, पण म तोती का हारो? का हारो? वरक बदले मन दुःख छ। थोड।